देखा बहुत हो गला इंस्टाग्राम और यूट्यूब में जतरा। अबे मेला वाला नहीं बे, फिल्म वाला जतरा। 1 मार्च गोटे फिल्म रिलीज होत रहे जतरा नामक। फिल्म का नाम का है तोरे के पता है? जतरा एक प्रेम कथा। नाम को सुनल सुनल नहीं लागत है। तो देखा मुद्दा ई नखे, मुद्दा ई ही के कि हमार नागपुर इंडस्ट्री कर बहुत बड़का बड़का कलाकार, इन्फ्लुएंसर, ब्लॉगर, बड़का बड़का। अरे भाई, एक रुमाल देना मनीष। देखा, फिल्म के बढ़ावा देख लगिन ई आदिम मन के बुलाए रहे हैं, माने बोले तो बड़का बड़का इन्फ्लुएंसर मन के बुलाए रहे हैं, लेकिन वहाँ घट गलक जतरा। अरे बस कर भाई। माने घट गलक गोटे घटना। वहाँ इमन के बोलाए के बहुत जोर इमन के इंसल्ट करल गलक, बेइज्जती करल गलक। बेइज्जती किस टाइप पर करल गलक, किस टाइप करनी है, तोहरे के अगर जाने का है, तोहरे के अगर देखे का है तो प्लीज वीडियो का लास्ट तक जरूर देखवा, क्योंकि आज करी वीडियो में मैं पूरा एखन डाउट तोहर क्लियर कर दमू कि भूल केकर रहे और केकर नहीं, और जो जात्रा चलत है नी उस जात्रा के भी आज हमें पूरा खत्म कर दब। तो अगर तोहरे की जात्रा के बारे में पूरा ढुक के देखे का है जात्रा के, अबे कितना जात्रा जात्रा होई बे, बस हवा निकल गई। तो सबसे पहले तो मैं बता दूं कि बहुत सारा ब्लॉगर मन वीडियो बना रहे हैं, तो मैं सबकर वीडियो के नहीं उठा सकूं क्योंकि मोर वीडियो भी बहुत लंबा हो जी। तो सिर्फ मैं मनीषा कर व्लॉग के उठा हो और शायद कनक कर गोटे रील उठा हो, तो दियो झनक वीडियो का देख के हमें समझब और बुझब गलती के कर रहे हो। ओके, तो चला बिना कोनो देरी कर आज के वीडियो के करे स्टार्ट। ओकर से पहले चैनल को सब्सक्राइब करके वीडियो को लाइक कर दबावे। तो चला सबसे पहला नजर मारी ला। अब चले जाइए वहाँ तक, क्या वो बोलना तो दूर की बात, हम लोग को सॉरी तक से भी सुनने को नहीं मिला। इससे बड़ा बेइज्जती और हम लोग के लिए क्या होगा? अपना काम छोड़ के आ गए, ऊपर गए हम लोग को साइड में, पहले यहाँ पर भी कोई बड़ा चीज होता है, कल आ जाएगा देखने के लिए। तो हम लोग इतने फ्री फोकट में तो नहीं बैठे हुए ना कि रोज रोज आएंगे। आप बुलाए तो आए, ऐसे तो हम लोग मुंह उठा के नहीं आए, आपके बोलने पे आए हैं, आप रिक्वेस्ट किए तो आए। और एक पूरी एक्टर्स लोग हैं और इस इंडस्ट्री से जुड़े हुए उन वो लोग बस हम इन्फ्लुएंसर लोग का मैक्सिमम देखा गया वो लोग फायदा उठाते हैं। एक्चुअली में एक रिस्पेक्ट बनता है ना कि आप आइए मेरा वीडियो में प्रमोशन, आप टिकट मत दीजिए, कोई दिक्कत नहीं, दूसरे नहीं दिए मत दीजिए, लेकिन आप तो 15 दिन पहले से ढिंडोरा पीट रहे कि आप मेरा 10 लड़की को लाइएगा, यूट्यूबर जो अच्छा खासा फॉलोवर्स है, अच्छा खासा सब्सक्राइबर है, तो आके आप लोग मेरा प्रमोशन कर दीजिएगा, तो आप लोगों की वजह से मेरा मूवी बूम होगा। प्रॉब्लम ये नहीं है कि हम लोगों को मूवी देखने नहीं। तो देखा एखन जो तोहरे देखला बहुत बड़का बड़का उद्योगपति, मतलब बोले तो क्रिएटर मनक वीडियो, इमन कहत है कि इमन के वहाँ बोला के बेइज्जती करल गला, टिकट उकट नहीं मिलला। ये तो हमको मॉल बुलाया गया था, हम लोग गए थे। और इस मूवी जब रिलीज होने से 10-15 दिन से पहले ही कहीं से मेरा नंबर किन्हें शायद मिल जाता, क्योंकि आज सोशल मीडिया है, किसी का भी नंबर ढूंढना ये कोई बड़ी मुश्किल की बात नहीं, ईजी बात है। तो नंबर जैसे कि मेरा भाई बहुत मुश्किल कर बात ही के नंबर गोटे ऐसा चीज ही के कि तो केखो भी दे नहीं सकिसला इतना जल्दी। नंबर बात है कि भाई नंबर, और तो कह देते ससने भी माने तो ठिन मोर नंबर है का कि मोर ठिन तोर नंबर है। 15 दिन पहले ही, और वो भैया बोलते हैं कि हमारा 1 तारीख को जो है नागपुरी एक मूवी है, मैं उनका नाम नहीं लेना चाहती उस मूवी का। देखा वीडियो में तो कहा थे वो फिल्म का नाम नहीं लगमू, लेकिन जन वही वीडियो में क्लिप सब लगा थी उकर में तो उकर नाम प्रॉपर दिसत है, मतलब प्रमोशन तो फोकट कर हो गेला। देखा तो सबसे पहला गलती तो तोरे यह करा था कि तोरे अगर कुछ भी तोहर से घटलक घटना ओकर तोरे शॉर्ट फॉर्म में बता सकता कि ऐसा ऐसा बात रहे, तोरे तो जबरदस्ती वीडियो के बनाए बुनो के इतना बड़का कर देता और जबरदस्ती कर फिल्म कर तोहरे प्रमोट करा था, भले वो फिल्म के कोई देखे चाहे ना देखे, लेकिन वो फिल्म कर प्रमोशन तोहरे फोकट में कर देला रे। ये कल का ठीक है कि इसमें हम लोग कौन कौन थे, क्या थे, कितना कौन लोग आए हुए थे, सब कुछ आप लोग को पता चल जाएगा। छोटा छोटा मैं क्लिप डालूंगी यहाँ पे। तो एक्चुअली क्या हुआ ना, मीडिया वाले आए हुए थे, उधर से ही बुलाया गया था। तो मीडिया वाले के सामने हम लोग का सबका नाम पूछा गया और कुछ लोग हम लोग को पहचानते थे। ये सारी चीज़ें हुआ। ये सारी चीज़ें होने के बाद कितना अच्छी, कितना गर्व की बात है कि मनीषा साहू आई है, कि अंजलि महतो आई है, कि एनी सलीना आई है, कि कनक आई है, कि आसिम आई है, मतलब सबका नाम लेके कितना गर्व की बात है कि यही लोग झारखंड को आगे बढ़ा रही है, ये लोग प्रमोशन करने के लिए यहाँ पे भी पहुंची है। अबे मैं काहे कहूँ बे, नहीं तोहरे झारखंड कर बहुत बड़का आदमी ही का, नहीं बहुत महान आदमी ही का जो तोहरे झारखंड के आगे बढ़ाए के लिए माने आगे हो जाता। अबे झारखंड बहुत ऑलरेडी बहुत आगे आहे, तोहरे आज कल कर छुआ है का झारखंड में बहुत सारा ऐसा आदमी नी आए के जाए चुई खाए, और तोहरे इतना खुद के बड़ भी ना सोचवा कि तोहर नाम से झारखंड चलत है, समझ ले। हमें as a creator गोटे इन्फ्लुएंसर हमें अपन स्टेट के प्रमोट कर सकीला बस, ना क्योंकि हमें आगे बढ़ा सकीला। आगे बढ़ाकर काम सिर्फ सरकार करे के, ना कि हमार। तो सबसे पहले तो ये डाउट कंफ्यूजन के तोहरे दूर करा कि तोहरे झारखंड के बहुत आगे लेके जावा ना। ओके देखा मैं रोश नहीं करत हो, लेकिन ये बात तो असलियत में ही के कि देखा तोहरे खुद झारखंड कर झारखंड झारखंड कह के नहीं खुद कर फॉलोअर्स बढ़ा था, खुद कर सब्सक्राइबर बढ़ा था, लेकिन वो झारखंड के बढ़ाए लेकिन तोहरे क्या करा था? पहला तो तोहरे इंस्टाग्राम में नागपुरी में रील बना था, यूट्यूब में हिंदी में ब्लॉग बना था, मतलब का बना था, एक जगह हिंदी में काम करा तो एक जगह सादरी में, मतलब तोहरा भी तो अलग टाइप का काम करा था नहीं। देखा मैं रोश नहीं करता हूँ, कोनो बात नहीं करता, मैं फैक्ट में बात करता हूँ सिर्फ। और देखा ये सब बात सुन के अगर तोहर दिल में बुरा लगे नहीं तो प्लीज मोके कहीं भी माने कुछ भी कह सकल, कोई दिक्कत ना खेल, लेकिन मैं फैक्ट के ऊपर बात करता हूँ। जो कि तोहर ऊपर लागू होए चाहिए और लागू होते भी। बस मतलब वो लोग पहुंच गया था, हम लोग 1 घंटे पहले जाके वहाँ पे इंतजार वेट हर चीज कर रहे हैं। वो लोग बोला कितना टाइम आना है, तो हम वही टाइम में हम लोग गए हुए थे। हाँ ये सोचे कि बस थोड़ा सा टाइम जल्दी हो जाए लेकिन लेट नहीं होना चाहिए, ये सोच के हम लोग टाइम से पहले वहाँ पे पहुँच गए थे। पहुँचने के बाद मीडिया वाले आए थे, बहुत बड़े बड़े नागपुरी इंडस्ट्री का जितना भी एक्टर वगैरह आए हुए थे, सिंगर आए हुए थे, मैं किनको नाम लूंगी, बहुत सारे आए थे। मैं यहाँ पे छोटी छोटी क्लिप वीडियो डाल देखा। सबसे पहले तो मैं तोहर मन के डाउट क्लियर कर दूं बे कि ई जोन कहलक मनीषा बहुत बड़का बड़का क्रिएटर आ रहा है। मैं बहुत सारा रिसर्च कर लो, बड़का बड़का तो छोड़बे, छोट छोट क्रिएटर तक नहीं दिखलाए बे। इमना कलावा बे कौन सा बड़े बड़े कलाकार के देख दिले। देखा जितना मैं वीडियो में देख लो, जितना भी मैं रिसर्च करके देखो, उतना में तो जैन होगी कोई बड़का बड़का क्रिएटर आ नहीं रहा है ना, बड़का बड़का कोई सिंगर ना एक्टर कोई नहीं आ रहा है। अबे जोन फिल्म कर प्रमोशन कर लगे मन जाए रहे नहीं, आगे बताऊं तोहरे मन के वो फिल्म कर सच्चाई। देखा अगर एक ब्लॉग के हमें पूरा देखा तो पूरा बोर हो जाब, तो देखा डायरेक्ट हमें देखिए कनक कर वीडियो में, क्योंकि उसको शॉर्ट फॉर्म में पूरा बताया है। चला देखिए। आप सभी को जोहार, मेरा नाम कनक लता तिग्गा है। कल था 1 मार्च और कल मूवी रिलीज हुआ, आप सभी को पता होगा ये नागपुरी फिल्म जतरा। तो जैसे कि हम लोग को बुलाया गया, वहाँ प्रमोशन शूट कराया गया, उसके बाद सारा चीज़ होने के बाद हम लोग को ऊपर भी ले गया गया। बाद में बोलता है वेट करो, टिकट लेके आ रहे हैं, सबको ही वो टिकट लेने के लिए। फिर बोलता है कि टिकट ख़त्म हो गया है, जितना आप लोग ले रखे थे वो टिकट कोई और लेके चले। अब तोहर डाउट क्लियर हो जाए रही नहीं, जितना ये सब दिसत है तोहरे मन के, या एक जन भी बड़का बड़का क्रिएटर दिसत है तोहरे के मने, बड़का बड़का सिंगर एक्टर मन कोई दिसत है तोहरे मन के, कोई नहीं दिस, क्योंकि कोई बड़का क्रिएटर है ही नहीं रहे बे। गया है तो हम लोगों को बुला के इतना इंसल्ट करा के, जब बोलते हैं कि रिस्पॉन्सिबिलिटी लो तो वो पूरा करो, लेकिन ये लोग का कुछ और ही है। मुँह चुप करने के लिए साइड से पैसा भी देते हैं। तो ये हमारे झारखंड में चल रहा। आप लोग बोलते हैं जितने बड़े रोस्टर्स हैं आप हर। और देखा सबसे फन फैक्ट ई के जो निको कहलक पैसा निकलाए के जो देते नी जो, अबे हीरो भी होए ही के बे। अबे सही में कहा तो मैं, क्योंकि थोड़ा सा रिसर्च कर लो तो मुझे पता चलक हीरो भी होए ही के बे जब पैसा निकलाए के देते, मतलब समझ सका था। चला आगे बात कर, पूरा टोटल मुद्दा के देख ली, ओकर बाद तोहरे के मन को फैक्ट में बताऊं, पूरा क्लियर कर दूं। में चल रहा। आप लोग बोलते हैं जितने बड़े रोस्टर्स है आप हर चीज को रोस्ट करते हो ना, ये चीज भी देखो। और मैं देखूं और बताऊं भी तोहरे मन की कि एकर गलती है कि करनी। और लोगों को पेड प्रमोशन बोल के बुलाया गया था, लेकिन वहाँ कुछ नहीं हुआ। और पेड प्रमोशन है होएला, समझ ले, कभी भी फ्री में कोई अपन काम धाम छोड़ के दूसरा टीम नहीं जाए। सबसे पहला बात तो भी जानिस मैं भी जाना तो कि आदिम अगर कोई बोला था तो पेड प्रमोशन है होए, फ्री में हमें नहीं जा कोई भी। मीडिया से छुप के हम लोगों को मुंह बंद करने के लिए पैसा दिया जा रहा था कि हम लोग मीडिया के सामने कुछ ना बोले। तो जितने भी इस मूवी के मेम्बर्स है तो इस चीज़ का ध्यान ले, किसी की रिस्पॉन्सिबिलिटी उठाते, अगर उठाने का ताकत ना हो तो ना उठाया करे, क्योंकि किसी का इज्जत उसकी इज्जत रहती है, आप ऐसे ही नहीं उछाल सकते हो। तो इस चीज़ का आप जितने छोटे बड़े क्रिएटर्स हैं तो इस चीज़ का ध्यान रखें और इस वीडियो को ज़्यादा से ज़्यादा शेयर करें, क्योंकि इस हमारे नागपुर इंडस्ट्री का बात है, तो इसको ज़्यादा से ज़्यादा दिखाए लोगों को कि हमारे साथ क्या हुआ है। तो हम लोग आप लोगों की बहुत ज़्यादा सपोर्ट की ज़रूरत है, तो बहुत सपोर्ट कीजिएगा। धन्यवाद। ओके तो सबका वीडियो देख दिला, अब बात करब हमें डायरेक्ट। तो देखा जौन हमार नागपुर इंडस्ट्री का कला सच लगाए के मन जौन पोस्टर लगाते है नी, सबसे पहला तो इस सबसे बड़का गलत बात ही के नागपुर इंडस्ट्री में ऐसा नहीं चलेला। ईगो ही के नागपुरी फिल्म इंडस्ट्री गोटे अलगा रहे, नागपुरी इंडस्ट्री गोटे अलगा रहेला। तो देखा सबसे पहला गलती तो इमन ई ही के कि अगर इमन के गोटे फोन आला कि हमर गोटे फिल्म आ है इके प्रमोट करके तोहरे मन के, तो 10-15 आदमी लेके हमर हॉल में आवा और फिल्म के प्रमोट कर देवा। तो एज ए क्रिएटर तोहरे सोचे नहीं पड़ला कि कौन सा फिल्म कर प्रमोशन लागे नाम के फोन कर रहे हैं, हमें फिल्म का तो चेक करे सबसे पहला। अबे इमन वीडियो देख के मैं फिल्म का ट्रेलर देख लो बे, इतना वाहियात एडिटिंग तो मैं खुद नहीं करूँ बे, इकर से 50 गुना बेहतर एडिटिंग मैं कर दम बे। अबे फिल्म तो दूर कर बात टट्टी ही के बे उगो, और तोहरे इतने से बात के सोचे नहीं पड़ला, देखे नहीं पड़ला कि कौन सा फिल्म कर प्रमोशन कर लागिन बोला था, कौन सा फिल्म आ है, ओकर ट्रेलर तो कम से कम देख दिल, ओकर कुछ ना कुछ तो माने बाहर है क्या आदिम जोगाड़ करोन। पहला तो मनीषा तो खुद इतना बड़का गलती कर दे कि खुद चेक नहीं कर ले, चौदह हीरो तो खुद जतरा से कम नहीं लागत है और तोहरे वो हीरो कर प्रमोशन करे लेकिन जा रहा। अबे थूकत हो ऐसा ऐसा प्रमोशन कर लागे, अगर मोका फोन पे तक नहीं हड़ी कुकुर कह के भगवा देतो बे, लेकिन मैं नहीं जातो। लेकिन तोहरे तो ही का तो कहमू। आ देखा सबसे पहला बात मैं बता देतो कि वो आदमी मन मोके पैसा नहीं दे है कि भाई मन मुख बंद करवा दे। अरे भाई ऐसा इंसान ना ले यश नागपुरी, गलती देखलक तोहर भी देखलक गलती ओहो मनक देखलक। हाँ मैं माना तो कि तोहरे के बोला के तनिक रिस्पेक्ट नहीं मिलला, लेकिन अगर तोहरे के जोन जगह रिस्पेक्ट नहीं मिला थी वो जगह तो 2 मिनट भी ठहरा के नहीं चाहिए, लेकिन तोहरे वहाँ ठहरा के रहला सबसे बड़का तो ये गलती है कि नहीं। ओके ज्यादा कुछ कहे के नहीं चाहूँ मैं वीडियो के बारे में, लेकिन बस इतने कहे चाहूँ कि गलती मनक बिना ले, गलती मनक बिना ले। लेकिन सबसे बड़का गलती तो है मना कि हमारा इन्फ्लुएंसर माना तनिक मूर्ख दिमाग करे के तनिक ज्यादा फॉलोअर्स बढ़ गया, ज्यादा सब्सक्राइबर बढ़ गया तो तनिक कोनो माने रिसर्च करे के नहीं सोचन, बस बोला था चला पैसा मिली, उतना भी पैसा कर पीछे ना भागा। मैं कहा तो उतना भी पैसा कर पीछे ना भागा, लेकिन तनिकुन रिसर्च करके हैं जावा, कोई भी चीज़ कर प्रमोट करा था नहीं तनिकुन सोच समझ के करवा। बस आज के वीडियो में मैं इतने कहे चाहता हूँ कि ई वीडियो के ज्यादा से ज्यादा शेयर ना करा, क्योंकि कोनो बड़का बात ना ले, नागपुर इंडस्ट्री कर बदनामी हो जाए यार पे फालतू में। मैं कहा तो बस आज के वीडियो में इतना ही। अगर तो डाउट क्लियर हो जा रही प्लीज वीडियो को लाइक कर दवा, चैनल को सब्सक्राइब कर दवा। और हाँ, नया रोस्ट वीडियो बहुत जल्द आवे वाला है, लेकिन मैं सोच रहा हूँ पहले ये भी इंपॉर्टेंट है कि चला एक ऊपर भी बात कर ले। तो चला आज के धमाकेदार वीडियो कर एंड।